अज मां हिननि जो नस्ल ही खत्म करे छॾंदो। अरे असांखे मौत जा ख़ौफ़ न ॾे। असां पंहिंजो खफ़ल मथे ते ॿधी था घुमूं। मूंखे मौत न इबरतनाक सज़ा ॾींदुसि सज़ा। न त तुंहिंजा टुकर करण खां अॻु तुंहिंजी इहा ज़बान कटे छॾींदोसांइ। ही हाणे गैर न मुंहिंजो मुड़ुसु आहे। मूं हिन सां निकाह विधो आहे। पैसे जे करे तूं पंहिंजे ईमान जो सौदो कयो आहे। इहो कूड़ो मूं ते इल्ज़ाम आहे। मां हिननि जो क़त्ल न आहे करायो। मुंहिंजी सलाह मने त खण खलो छे भलो। राजा के मारे मिट्टीअ में दफन करे अचां। मूंखे हिन ज़ालम जो नाला ॿुधा जंहिं मुंहिंजो सौट पुनर खे मारियो आहे। मां हुनखे जीअरो कोन छॾींदुसि। दिलावर खान के धक हया आहिनि। मां हिनखे सही सलामत हितां वञण न ॾींदुसि। असां त ॾींहं राति मौत सां राति खेॾींदा आहियूं। पैसनि जे लालच में अची तूं मुंहिंजो सौट पुनर खे मारिया छॾियो। जिन हथनि सां तव्हांखे सलाम कयो आहे ईअं न थिए जो उन हथनि सां तव्हांजो साह कढी छॾियां। अरे बस कर हाणे न वात वारे गोलियूं। अरे इहा अदाकारी न कर। जेका ॻाल्हि अथी सिधी ऐं साफ़ कर। अरे अखियूं खोल ऐं ॾिस पंहिंजे मौत खे पंहिंजे अखियुनि सां। अरे मारणो अथी त मार बाक़ी इहा गिदड़ बबकियूं न ॾे। अरे असां गिदड़ न शींहं आहियूं शींहं। ज़ालिम दुनिया है ज़ालिम दुनिया। चाचा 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 अचो मानी खाओ। शाबाश आदम पुट चङो जो मानी आंदई। सुबुह ला को यार मां बुख ते आ। अल्लाह तोखे आबाद कंदो। तूं हले वञा बाबा। जी बख्श अली
तोखां ॻाल्हि विसरी वई आहे छा? अञा पियो कमकार पियो करी। कहिड़ी ॻाल्हि बख़्श अली? तुंहिंजो भाउ ऐं मुंहिंजो दोस्त पढ़ाई पूरी करे ॻोठ पियो अचे, उनजे आज्ञा करण जे लाइ अॾे ते न हलंदी छा? बख़्श अली, पुनल जे गाॾी अचण में अञा टाइम पियो आहे। सोचियमि त थोरो ॿनी जो कमकार बि निपटाए वठां। सौट तोखे हर वक़्तु कम ई कम लॻो पियो आहे। मूंखे लॻे थो तोखे पुनल खां वधीक कम प्यारो आहे। न बख़्श अली न, अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे। मूंखे त भाउ खां अलावा का शइ अज़ीज़ ई न आहे। बसि मुंहिंजो हिकिड़ो नंढड़ो ख्वाबु आहे त पंहिंजे भाउ खे पढ़ाए लिखाए हिकिड़ो वॾो ऑफिसर बणायां। तॾहिं त मां हर वक़्तु महिनत कंदो आहियां त जीअं मुंहिंजे भाउ जे पढ़ाई में पैसे जी का कमी न थिए। वाह यार सौट राजा वाह। भाउ हुजे त तो जहिड़ो हुजे। तूं पंहिंजे भाउ जे तरक़ीअ ख़ातिर पंहिंजूं निंडूं हराम करे बुख ऐं उन ते पाण खे तकलीफ़ ॾेई जेतिरी महिनत कई आहे एतिरो केरु कंहिंजे लाइ नथो करे सघे यार। तोखे मुंहिंजो सलाम आहे सौट, सलाम। हाणे छॾ इन्हनि ॻाल्हियुनि खे, गाॾी जे अचण जो टाइम थी वियो आहे। घर हली तयार थी त हलूं अॾे ते। अच्छा अच्छा हल बाबा, सॼो ॾींहुं कम ई कम, तोखे त ॿियो कम ई न आहे। अस्सलाम वालेकुम मामा। वालेकुम सलाम। धीअ तूं ख़ुशि आहीं? हाँ मामा, मां ख़ुशि आहियां। तव्हां ॾियो पंहिंजो हाल अहवाल, तव्हांजी तबियत कीअं आहे? शुक्र अल्हम्दुलिल्लाह धी, मां बि ठीकु ठाक आहियां। धी तूं त ॿुधा, तोखे रस्ते में का तकलीफ़ त न आई? भोतार साईं, मुंहिंजो नालो आहे राणो, न आहियां मां अख को काणो। कमदार राणे जे हूंदे त नंढी रेसाणी खे तकलीफ़ अचे, पोइ हैफ़ आहे मुंहिंजी कमदारीअ ते। अरे तूं चुप कर, पहिरियों मां पंहिंजी धीउ खे पुछां, पोइ तुंहिंजी ख़बर वठां थो। मामा, मूंखे काई बि तकलीफ़ न आई। कमदार मुंहिंजो हद खां वधीक ख्यालु रखंदो आयो आहे। मतिलबु कमदार पहिरियों खां हाणे सुधरी वियो आहे? भोतार साईं, मां त जायज़ मूंखो सुधरियल आहियां, पर हरू भरू तव्हां मुंहिंजे मथां शक था कयो। बसि कर बसि, ख़बर आहे मूंखे तूं केतिरो सुधरियल आहे। धीअ तूं ॿुधा, तुंहिंजी पढ़ाई पूरी थी न? हाँ मामा, मुंहिंजी पढ़ाई पूरी थी वई आहे। माशाल्लाह धी, तूं वञ हाणे फ्रेश थी, बाक़ी ॻाल्हियूं मानी ते कंदासीं। ठीकु आहे मामा। अस्सलाम वालेकुम बाबा साईं। वालेकुम सलाम। सलमा छा हाल थी? ख़ुशि था आहिनि? जी, आई एम फाइन। सलमा, ही छा आहे? तूं मूंसां अंग्रेज़ी में थी ॻाल्हाए? शायदि तोखां विसरी वियो आहे त मां अणपढ़ियल जाहिल ऐं अंगूठे छाप आहीं। हा, मां अणपढ़ियल जाहिल ज़रूरु आहियां, पर पोइ बि तुंहिंजो मंगींदो आहियां। वणा न वणा विच मां गिरो ज़रूरु हणा। बाबा ॾिठई पंहिंजी भाणीजी जा अफ़ाल, तॾहिं मां तव्हांखे चवंदो हुयुमि त हिनखे 5 दर्जन खां वधीक न पढ़ायो। पुट, हिन सॼी मिल्कियत जो
मालिक सलमा जो पीउ आहे। जे अगर मां हिन खे न पढ़ाया त कोर्ट हिन मिल्कियत जी वारसी असांखे न ॿिए कंहिंखे ॾिया। बाबा मां सभु कुझु सम्झी वियुमि। बसि हाणे तव्हां जल्दी सलमा सां मुंहिंजी शादी करायो, जीअं त असां हिन मिल्कत जा पक्का पक्का वारिस थी वञूं। सबर कर पुट सबर, तकड़ न कर। बाबा अञा केतिरो सब्र कयां, हाणे त सलमा जी पढ़ाई बि पूरी थी वई आहे। ठीकु आहे पुट, अॼु सलमा सां मां शादीअ जी ॻाल्हि कंदुमि। बसि हाणे त ख़ुशि आहीं न? हा बाबा हाणे मां ख़ुशि आहियां। अरे छोरो काने भजियो? थोरो हिते बचल हूंदो काने हूंदो, मूंखे लॻे थो भाॼी वियो। हलो हली तक जानोसि, हलो तनी गोलियूं कंदार मारे न विझे। अड़े तुझी इहा जुरत जो जानूअ जे क़ैद मां भॼण जी कोशिश कई। अॼु ताईं जानूअ जे क़ैद मां केर बि भॼी न आहे सघियो। सरदार ॿीहर भाई त न मूंखे माफ़ कयो। चुप, अॼु घबराए ना तूं, तोखे अॼु अहिड़ो आसान मौत ॾींदमि जो तूं ज़िंदगी यादि कंदे। सरदार ॿीहर भाई त न मूंखे माफ़ कयो सरदार। चुप, तोखे का बि तकलीफ़ न थींदी। धीअ सलमा अधु राति थी विया, तूं अञा ताईं जागे थी? बसि मामा मां हाणे सुम्हण जी तयारी कयां पई। तव्हां ॿुधायो तव्हां हिन महिल ताईं छो था जागो? धीअ सलमा, जे घर में जवान न्याणी हूंदी आहिनि उन घर जे वॾे खे निंड न ईंदी। मामा मां हिकु पढ़ियल लिखियल छोकिरी आहियां, मूंखे पंहिंजो मुस्तक़बिल कीअं ठाहिणो आहे इहा मूंखे सभु ख़बर आहे। तव्हां घणो सोचे परेशान न थियो, न त तव्हां बीमार थी पवंदो। धीअ मां तुंहिंजी हर ख़्वाहिश पूरी कई आहे। अॼु मां बि तूं ॾे उमेद करे आयो आहियां, तूं बि मुंहिंजी दिलि जी तमन्ना पूरी कंदी। हा मामा छो न, ॿुधायो कहिड़ी आहे तव्हांजी दिलि जी तमन्ना? धीअ मुंहिंजो हिन दुनिया में तोखां दिलावर के सवा कोई बि न आहे। मां चाहियां थो तव्हां ॿिन्हिनि जी जल्दी शादी कयां। सॉरी मामा, मां इहा तव्हांजी तमन्ना पूरी नथी करे सघां। पर छो धीअ, पुट दिलावर में कहिड़ी ख़राबी आहे? मामा तव्हां सम्झो छो नथा, दिलावर अणपढ़ियल आहे ऐं मां हिकु पढ़ियल लिखियल छोकिरी आहियां। असां ॿिन्हिनि जा कॾहिं बि हिकु ख़्यालु नथा थी सघनि। मतिलबु तूं मुंहिंजी ख़्वाहिश पूरी न कंदी? मामा मां तव्हांजी इज़त ख़ातिर पंहिंजी जान बि ॾेई सघां थी, पर पंहिंजी सॼी ज़िंदगी दोज़ख जी बाहि में साड़े नथी सघां। या अल्लाह, ही तूं मूंखे कहिड़े इम्तिहान में विझी छॾियो आहे? मूं ते रहम कर,
मूंखे रहम कर। हाँ पुनल छा थियो आहे? असां बसि को ख़राबु ख़्वाबु ॾिठो। पुनल वटि पाणी पी। पुनल हाणे कलमो भरे सुम्ही पओ, इंशाल्लाह तोखे हाणे इहे किना ख़्वाब कोन ईंदा। माशा अल्लाह सौट राजा जो केॾो न पंहिंजो भाउ सां प्यार आहे, पर बख्शली तूं बि सौट जो भाइरनि जहिड़ो दोस्त आहीं। अॼु तूं बि आज़माए ॾिस राजा तोसां केतिरो प्यार कंदो आहे। अरे बख्श छा थियो थी? छो थो रड़ियूं करे? सौट मां हिकिड़ो नंढड़ो किनो ख़्वाब ॾिठो आहे। अरे रेफागा सॼो ॾींहुं मथो थो खाई, राति जो ॿ सुम्हूं था, उहो बि सुकून सां सुम्हण नथो ॾी। आख़िर मां तुंहिंजो कयां छा? अरे वरी छा थी? छो थो रोई? सौट मूंखे ॾुख थो थिए, तॾहिं थो रोवां। ॾुख? छाजो ॾुख? सौट पुनल किनो ख़्वाब ॾिठो, तूं हुनखे पाणी पी आयो। मां किनो ख़्वाब ॾिठो, तूं मूंखे दड़का थो ॾी। बस अॼु खां पोइ तुंहिंजी मुंहिंजी दोस्ती ख़तम। ठीकु आहे, जेकॾहिं दोस्ती ख़तम आहे त निकिर मुंहिंजे घर खां ॿाहिरि। अच्छा छा हिन महिल? हा हा हिन महिल वञी टारे थो। सौट हिन महिल मां कीअं वञा? ॻोठ जा कुता त मूंखे खाई वेंदा। सुबुह जो वेंदुसि। न मां चवां थो उथ हाणे निकिरे थो। अदा छॾे हिन महिल काॾे वेंदो? बख्श तूं बि चुपड़ी करे सुम्ही पओ, अदा खे तंग न कर। हा हा मां चुप करे सुम्ही थो पवां। हेलो हाँ पुनल किथे आई तूं? सलमा मां त पंहिंजे घर आहियां। ख़ैर त आहे? सुबुह सुबुह कॉल कई अथई। हाँ हाँ ख़ैर आहे, बस मां तोसां मिलण पई चाहियां। हाँ ठीकु आहे, तूं ॻोठ वारे बाग में अच, मां बि अचां थो। ठीकु आहे, मां जल्दी पई अचां। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। सलमा हीअ हार सिंगार करे काॾे वञी रही आहीं? छो मां काॾे बि वञा, तोखां इजाज़त वठी वञा छा? इजाज़त त ग़ुलाम वठंदा आहिनि, पर तव्हां ग़ुलाम न, असांजी दिलि जा मालिक आहियो। ऐं मालिक हमेशह हुकुम ॾींदा आहिनि। अच्छा त माना मां जेको बि तोखे हुकुम ॾींदसि तूं उन ते अमल कंदे? यकीन नथो अचई त आज़माए ॾिस पंहिंजे ग़ुलाम खे। तुंहिंजे हुकुम जी तामीर न कयां त हैफ़ आहे मुंहिंजे जवानीअ ते। ठीकु आहे त मुंहिंजो इहो हुकुम आहे, तूं पंहिंजी शक्ल मुंहिंजी अखियुनि खां परे कर त मां वञा। जेको मालिकनि जो हुकुम, रस्तो तव्हांजे लाइ खुलियल आहे, वञी था सघो। सलमा रुगो शादी थियण ॾे, पोइ ॾिस त हुकुम केरु थो हलाए।
इंतज़ारु करे रहियो आहियां। तूं एतिरी लेट छो आई आहे? बस पुनल हिकु मनहूस इंसान दग में मिली वियो, इन जे करे लेट थी वई। उहो केरु आहे जंहिं मुंहिंजी राणी साहिबा जो मूड ऑफ करे छॾियो आहे? मूंखे ॿुधाए, मां उन जा कन पकड़े उन खां ख़बर वठां। सलमा, तूं ईअं ई हर वक़्तु खिलंदी रहंदी कर। छो मां का चरी आहियां जो हर वक़्तु खिलंदी रहां? चरी तूं न, चरियो त मां थी पियो आहियां तुंहिंजे इश्क में। जेसि ताईं तोखे मुंहिंजियूं अखियूं नथियूं ॾिसनि तेसि ताईं तोखे चरनि वांगुरु ॻोल्हींदियूं थियूं रहनि। पुनल इहो ई हाल मुंहिंजे दिलि जो बि आहे, हाणे कजे त छा कजे? सलमा, मां ॿुधाए छा कजे दिलि जो? हा हा ॿुधाए छा कजे? मुंहिंजे अखियुनि में ॾिस, तोखे सभु कुझु पाण ई नज़र अची वेंदो। एक मेहरबानी कर
लगे थो तोखे वडेरन जा हथ लगल नाहिन। हाँ मां धो आया, पर तू भी ॾिसी सघे पियो न, रोड खां हेठि लहे आ न। छो मां रोड खां हेठि लहां? रोड तुंहिंजे पीउ जो आहे? न मुंहिंजे पीउ जो त न आहे, लॻे थो तुंहिंजे पीउ जो आहे, ऐं तुंहिंजो पीउ आऊं आहियां। अरे इहो तूं छा थो चईं? दिलावर खान, मुझे भाउ खे माफ़ कर, हुन तोखे कोन सुञातो आहे। राजा मां चवां थो मुंहिंजे साम्हूं हट, न त भाउ सां गॾु तूं बि मारिजी वेंदे। हले रे, तूं छा मारींदे? फार्मी चूज़ा। अरे तू बस कर। दिलावर खान, हू नंढड़ो ॿार आहे, हुनखे माफ़ कर, ॿीहर अहिड़ी ग़लती कोन कंदो। अदा मां चवां थो हिनखे हथ न ॿध। अरे तू चुप कर बोतार, ॿीहर अहिड़ी ग़लती न थींदी बोतार। ठीकु आहे राजा, तुंहिंजे ख़ातिर अॼु मां हिनखे ज़िंदा छॾियां थो, पर ॿीहर हिनखे सम्झाए छॾ, जेको बि दिलावर खान सां मुंहुं अटकाईंदो आहे उहो हिन जहान में न ई रहंदो। अच रहीम। पुनः हेतिरी राति थी वई? बस अदा थोरो धक ज्यादा लॻी वियो। दिलावर खान! हरकल मोड़े केरा रे मैरिया भाई काथों जो वोट करी बख्शे जाओ छ जाओ ए रस्तो सिधो वरती वण जाए जे कदे पहुंचे नहीं आ रही ना कार तू निकड़ो ठोकी दो खाए हल वेड़ेश्वर गाड़ी का हल चल चल मुखे बोला छंद मुखे छंद माजा छंद मुखे बख्शे में पानी गिरा भरिया हां अदा पानी पी पानी वठ न पी पानी पी अदा छड़े कावड़ के पानी वठ पानी पी न पींदुसि पानी तू अॼु मूंखे छो रखियो उन तुंहिंजी रत भाई अॼु मां उनखे जीरो कोन छॾियां अदा उन जेतिरी मुंहिंजी रत कढी उन खां 10 हिसा तूं उनजी रत वाही आहे हाणे थधो थी पानी पी उन चयमि न मूंखे न आहे पाणी पीअणो राजा पानी नथो वणे बोतल आणे ॾे अरे तू न ॻाल्हाए न त अॼु दिलावर खान जी भाउ तोखां कढंदुसि छो
दिलावर खान जी बा मुंह मां कढ दे छा भला मां जो सौट आया छा हाणे बक बंदि कंदे या न? न कंदुसि जेसि ताईं तूं पाणी पी कलमो न पढ़ंदे। अदा बख़्श सही तो चए, पाणी पी, एतिरी कावड़ सुठी न हूंदी। आई वठ। अदा तोखे अॼु छा थी वियो? मां त अॼु पहिरियों भेरो तुंहिंजी कावड़ ॾिठी आहे। पुनल, मां दुनिया जो हर ज़ुल्म सितम पाण ते सही थो सघां, पर मुंहिंजे भाउ ते को हथ खड़े इहो राजा, ओ राजा, ॿाहिरि निकिरी आ। ॾियो मोह साईं, हाणे वॾे जो चमचो बि अची वियो अथव। राजा, ॿाहिरि निकिरी आ जल्दी, होतार तोखे यादि कयो आहे। अदा मां बि तोसां गॾु हलंदुसि। न अदा, मां वॾे सां मिली करे मोटी थो अचां। पर अदा पुनल तूं फिक्र न कर, मां जल्द मोटी ईंदुसि। बोतार साईं वठी आयो राजा खे, हाणे वठी लॻिया कोन हिसाब किताब। राजा, मुंहिंजो नालो आहे राणो, नया मां अख को काणो, छा सम्झी? अरे तव्हांजी इहा ज़रूरत मुंहिंजे पुट दिलावर सां विड़िया हो। मोहतार साईं, असां में एतिरी ताक़त कोन्हे जो दिलावर खान सां विड़ूं। दिलावर खान त शराब जे नशे में अची असां सां पाण विड़ियो आहे। छा दिलावर खान शराब पीए थो? बोतार साईं तव्हांजी को छा था पुछो? तव्हां मूंखे हुकुम कयो, मां हिनी खे लठियूं हणी रतो रत करे छॾां, रतो रत। न अरे कमदार न, हिन जो कसूर न आहे, हिनखे छॾे ॾियो। भोतार साईं ही तव्हां छा था चओ? हिन दिलावर खान खे धक हया आहिनि, मां हिनखे सही सलामत हितां वञण न ॾींदुसि। गुलज़ार, मां चयो न हिनखे वञण ॾियो। राजा, वञण खां अॻु मुंहिंजी हिकु ॻाल्हि कन खोले ॿुध। अॼु मां तुंहिंजी पहिरीं ग़लती सम्झी तोखे अॼु माफ़ कयां थो। तव्हां बि पंहिंजी आख़िरी ग़लती सम्झो, तौबा करे वञो। जी मोहतार साईं। वञ हाणे। सरदार अली मदद, मौला अली मदद, ॿियो आला वाले शहर जो। सरदार, अॼुकल्ह पुलिस ॾाढी होशियार थी पई आहे। सरदार हर पासे खां चौकियूं ऐं नाकाबंदियूं करे छॾियो अथसि। अड़े मां तव्हां खां पुलिस जी तारीफ़ न, शिकार जो पुछां थो, शिकार मिलियो या न? न सरदार, शिकार त नज़र में कोन आयो, पर तव्हांजी यार दिलावर जी हिकु ॻाल्हि ॿुधी आया आहियूं। ॻाल्हि? कहिड़ी ॻाल्हि ॿुधी आया आहियो? सरदार, दिलावर खान खे ॻोठ जे हिकु माण्हू धक हणी ज़ख़्मी करे छॾियो आहे। छा? मुंहिंजे यार दिलावर खान खे ॻोठ जे माण्हूअ ज़ख़्मी कयो आहे? सरदार तूं हुकुम कर, सीने में सिधी गोली हणी अचांसि। न कालू न, उन खे एतिरो आसान मौत न आहे ॾियणो। उन खे पकड़े हिते खणी अचो, मां उन जा हथ उहे कपे छॾींदुसि जिन हथनि सां मुंहिंजे यार खे उन धक हया आहिनि। पोइ मां उन खे उल्टो टंगे उन जे जिस्म जा नंढा नंढा टुकर कंदुसि ऐं झंग जे जानवरनि खे खाराए छॾींदुसि। वञो, उन खे पकड़े हिते खणी अचो। हाज़ुर सरदार, हाणे था वञो।
पुट हाणे कीअं तबियत तुंहिंजी? बाबा साईं पहिरां खां काफ़ी बहितर आहियां। पुट दिलावर हिकिड़ी ॻाल्हि पुछां, सच सच ॿुधाईंदे? हा हा बाबा साईं पुछो, कहिड़ी ॻाल्हि आहे? पुट तूं शराब बि पीअण लॻो आहीं? न न शराब आई मां, इहो ग़लति तव्हांखे कंहिं ॿुधायो आहे? पुट कूड़ न ॻाल्हि, मूंखे पकी ख़बर पई आहे तूं शराब पींदो आहीं। बाबा साईं मां शराब ख़ुशीअ लाइ न, पर कंहिंजे ॾिनल ग़म खे विसारण जे लाइ पीअंदो आहियां। ग़म? तोखे केरु ॾिनो ग़म? बाबा तव्हांखे त ख़बर आहे, मां जॾहिं खां होश संभालियो आहे तॾहिं खां सलमा खे पसंदि कंदो आहियां। उहा बि मुंहिंजो हर ख़्यालु रखंदी हुई, पर जॾहिं खां सलमा शहर खां पढ़ाई करे आई आहे मूंखां नफ़रत करण लॻी आहे। पुट तूं परेशान न थी, सलमा तोखे पसंदि करे या न करे, उहा कुंवार थींदी त सिर्फ़ु तुंहिंजी थींदी। वाइदो बाबा? पको वाइदो आहे पुट, तूं दिलजाए करे वेह। अरे वे मोटरसाइकिल ते न त सिधो गोली सीने वारी ठोकींदो मैं। तव्हां केरु आहियो ऐं मूंखे काॾे था वठी वञो? अरे सवाल न कर, वे गाड़ी ते। अरे हल वे तू भी गाड़ी ते, तू भी छा तो करे? ना बा चरे वञा, मुंहिंजो पेट ख़राब आहे, मां वञा थो जंग ते। अरे हले तो हणे गोली। ओ बा समझी छो नथो, हरू भरू गंद कराईंदे छा? यार छॾ इन्ही खे, वठ इन्ही खे, मेन माण्हू आहे। हल तू वे गाड़ी ते। गाड़ी तो भजे पीर। अरे हलियो वेड़ा वेड़ा कुछ न बेगा, तोखे कंहिं शइ जी ख़बर बि न आहे त पोइ हथ छो थो विझे? अच हा स्कूटर का स्कूटर छॾ बा, अलाए चोरी जो आहे अलाए छा जो आहे। हल बसि हथियार खणी हल, वो शिकार बेकार कंदासीं, झिरकी बिरकी मारींदासीं। हल कमदार ॾे सलाह, हिन कार्ड में कहिड़ो कार्ड भलो आहे? हो तार मूंखां सची पुछी न, कार्ड मूंखे टके जो न वणियो अथई, टके जो बि न वणियो अथई। नवागा मुंहिंजो मथो ख़राब है, तोखे सलाह वरितुमि। अरे कार्ड में भी शैतानी करे तो, शैतान जा जा। अस्सलाम वालेकुम मामा। वालेकुम अस्सलाम। धीअ सलमा काॾे वञण जी तयारी आहे? मामा कमरे में वेही वेही बोर पई थियां, सोचुम त ॻोठ जी ताज़ी हवा खाई अचां। हा भली सॼो ॻोठ घुमी अच, पहिरियों हिन कार्ड खे ॾिस, मूंखे ॿुधा कहिड़ो कार्ड सुठो आहे। मामा ही कार्ड कंहिंजा आहिनि? धीअ मां तुंहिंजी दिलावर ख़ान जी शादी जा कार्ड ठारायां थो। मामा मां दिलावर सां शादी कॾहिं बि कोन कंदसि। धीअ इहो मां सोची सम्झी फ़ैसिलो कयो आहे, तूं ज़िद न कर। मामा हीअ ज़िद न, मुंहिंजी ज़िंदगी जो सवाल आहे। सवाल हुजे या जवाब, मां फ़ैसिलो करे छॾियो आहे। तुंहिंजी शादी दिलावर ख़ान सां थींदी, पर हिन महीने में थींदी। पर मामा बसि मां वधीक कुझु ॿुधणु नथो चाहियां। बच्चन आयो थे
ॾियो थी ॾिसो बाबा ॾिसो बुलायो आहे तव्हां पप्पा जो मथां भरोसो न आहे सलमा मां तोखां जुदा थी जी कोन सघंदुसि तुंहिंजी जुदाई मूंखे हर पल तड़पाए तड़पाए मारे छॾींदी पुनल मां कहिड़ो तोखां बग़ैर जी सघंदसि मूंखे बि तुंहिंजी यादि तड़पाए तड़पाए मारे छॾींदी सलमा तूं पंहिंजे मामे खे ॿुधाई छो नथी त असां हिक ॿिए सां बेइंतहा मोहबत कंदा आहियूं पुनल मामा खे ॿुधाइणु फज़ूल आहे छो जो हुनजी अखियुनि ते मगरूरी ऐं वकार जी वर चढ़ियल आहे उहो असांजी सची मोहबत खे सम्झी कोन सघंदो सलमा तूं दिलि न लाइ असांजी सची मोहबत आहे ऐं सची मोहबत वारनि जो ज़मानो साथ कढी सघे थो पर दिलि मां मोहबत कॾहिं बि कढी कोन सघंदो अस्सलाम वालेकुम अदा वालेकुम सलाम पुनल छा ॻाल्हि आहे तूं छो परेशान आहे अदा कीअं तोखे ॻाल्हि ॿुधायां किथे नाराज़ न थी वञे तूं पुनल तूं बेफ़िक्र थी ॻाल्हि कर मां तोखां कॾहिं बि नाराज़ कोन थींदुसि अदा हशमत ख़ान जी भाणीजी आहे न अदा मां उन सां प्यार कंदो आहियां छा अदा उहा बि मूंसां प्यार कंदी आहे तुंहिंजो मथो ख़राब थियो आहे छा हू हिकु वॾेरे जी धीउ आहे ऐं तूं हिकु ग़रीब हारीअ जो भाउ आहीं मुंहिंजी ॻाल्हि मन इन प्यार जे चकर खे छॾे ॾे न त तुंहिंजो इहो प्यार असां ॿिन्ही जी ज़िंदगीअ खे मौत जे खूह में धिको ॾींदो अदा प्यार जॾहिं पूजा जे हद में दाख़िल थींदो आहे त पोइ महल ऐं झोपड़ियुनि जा सभु फ़र्क़ु मिटाए छॾींदो आहे ऐं इश्क जॾहिं इबादत जी जॻह विलारींदो आहे त अमीरी छॾे ग़रीबी में घारणु शान लॻंदो आहे छाकाणि त प्यार नंढे ऐं वॾाई जो मोहताज न हूंदो पुनल तूं सम्झी छो नथो हशमत ख़ान ज़ालिम इंसान आहे ऐं तुंहिंजी भलाई इन्ही में आहे त उन छोकिरी खे तूं विसारे छॾ अदा हाणे मां चाहियां बि सलमा खे नथो विसारे सघां छो जो सलमा जी मोहबत मुंहिंजे रग रग में घर करे वई आहे वाह मुंहिंजा भाउ वाह वाह जो तूं मूंखे पंहिंजी महिनत जो सिलो ॾिनो आहे मां सोचियो तोखे पढ़ाए लिखाए हिकु वॾो ऑफिसर बणाईंदुसि ऐं तूं हिकु छोकिरी जे ख़ातिर मुंहिंजे ख़्वाबनि खे ईअं रोले छॾींदे मां त इहो सोचियो बि न अदा मूंखे माफ़ कर मां तुंहिंजी दिलि ॾुखाई आहे पर छा कयां मां बि दिलि जे हथां मजबूर आहियां मां ऐं सलमा जेकॾहिं हिक ॿिए खां जुदा थी वियासीं त मौत असांजो मुक़दर बणिजी वेंदो न न इहे न चओ न त तोखां पहिरियों मां मारे वेंदुसि अदा जे तूं चाहीं थो मां ज़िंदा रहां त पोइ हशमत ख़ान ॾे वञ अलाह चाहियो त हशमत ख़ान सलमा जे ख़ुशी ख़ातिर राज़ी थी वेंदो ठीकु आहे पुनल मां तुंहिंजी ख़ुशी जी ख़ातिर हशमत ख़ान ॾे वञा थो पोइ उनजो जेको बि फ़ैसिलो थींदो तोखे क़बूल करणो पवंदो अदा तूं वञे त सही अलाह ख़ैर कंदो ठीकु आहे मां वञा थो अस्सलाम वालेकुम भोतार साईं वालेकुम अस्सलाम छो आयो हिते भोतार साईं तव्हांखे हिकिड़ो अर्ज़ु करणु आयो आहियां अरे बस कर हाणे न वात वारे गोलियूं अरे ये अदाकारी न कर
जेका ॻाल्हि अती सिधी ऐं साफ़ कर। अरे तव्हां चुप कयो। हा राजा, छा ॻाल्हि आहे? भोतार साईं, मूंखे सम्झ में नथो अचे त किथां ॻाल्हि शुरू कयां। अरे जॾहिं सम्झ में नथो अचई त पोइ हिते छो आयो आहे? दिलावर खान, मजबूरी मूंखे मजबूर कयो आहे, तॾहिं त मां हिते आयो आहियां। अरे यो मिण मिण बंदि कर, ॻाल्हि कर, न त वण में ॿधी बाकोड़ा पसारींदोमांइ। राजा ॻाल्हि कर, आख़िर ॻाल्हि छा आहे? भोतार साईं, मुंहिंजो भाउ शहर जे कॉलेज में पढ़ंदो आहे ऐं उन सां गॾु सलमा बीबी भी पढ़ंदी आहे। अरे पंहिंजी ज़बान सां मुंहिंजी मंग जो नालो न खण। दिलावर खान, जज़्बाती न थी वे। हा राजा, तूं पंहिंजी ॻाल्हि पूरी कर। भोतार हशमत खान, मुंहिंजो भाउ ऐं सलमा बीबी हिक ॿिए खे पसंदि कंदा आहिनि। अरे बकवास बंदि कर। तुंहिंजो भाउ जी इहो जुरत असांजी इज़त में मेरी अख विझे थी। दिलावर ए पंहिंजी औकात खां वधीक उठावण जी कोशिश करे थो। हिन जा पर कटे छॾ। बस दिलावर बस, छॾी ॾिके। मामा हिनखे न मारियो। धीअ हट परे, अॼु मां हिन खे जीरो न छॾंदुमि। हिन तुंहिंजो मथो कूड़ो इल्ज़ाम हयो आहे। मामा इहो कूड़ो इल्ज़ाम न आहे, इहो सच आहे। मां पुनल खे पसंदि कंदी आहियां। सलमा, तूं होश में त आहीं? तूं छा थी चवीं? हाँ मां होश में आहियां ऐं जेको मां चवां थी इहो सही पई चवां। धीअ तूं ॿार आहीं, हिननि खे न सुञाणे थी। हिननि तुंहिंजे मिल्कियत जे करे अलाए तोखे कहिड़े पटियूं पढ़ाई। अॼु मां हिननि जो नस्ल ई ख़तमु करे छॾंदुमि। मामा जी अगरि हिनखे कुझु बि थियो त मां पंहिंजो पाण खे बि मारे छॾींदसि। बाबा बीठो सोची छा थो? हला गोली कर हिनखे पूरो। न दिलावर, मूंखे पंहिंजी धीअ खां वधीक कोई प्यारो न आहे। पंहिंजे राजा वञ। अदा छा चयो हशमत खान? पुनल, हशमत खान उहो ई चयो जेको ज़ालिम मज़लूम खे चवंदो आहे ऐं ताक़तवर हिकु कमज़ोर खे चवंदो आहे ऐं अमीर ग़रीब खे चवंदो रहियो आहे। मतिलबु त हशमत खान इनकार कयो आहे। उन मूंखे रुगो इनकार ई न कयो, पर मूंखे पंहिंजी औकात बि यादि ॾियारी अथई। पुनल, तोखे जेकॾहिं मुंहिंजी इज़त जो थोरो बि ख़्यालु आहे त उन छोकिरी खे ख्वाब सम्झी विसारे छॾ। अदा तुंहिंजी इज़त खां वधीक मूंखे पंहिंजी मोहबत प्यारी न आहे। मां तुंहिंजी इज़त ख़ातिर दिलि ते पथर रखे सलमा खे विसारे छॾींदुसि। पुट छॾ कावड़ के पंहिंजो मुंड सही कर। बाबा साईं तो वॾी ग़लती कई आहे। राजा के तूं हितां ज़िंदा वञण कोन ॾियां। पुट तूं अञा ॿार आहीं, तूं मुंहिंजे सियासत खे न सम्झी सघंदे। बाबा मां ॿार न आहियां, मां सभु सम्झां थो। तूं बुज़दिल थी वियो आहे। हिकु टके जे माण्हू खे मारण जे लाइ डिॼे थो। न, मां बुज़दिल न आहियां।
मां हिनी मिल्कियत जे ख़ातिर ज़ार जो ढुक पीतो आहे। छा मतलब? मतलब अज मां राजा के मारे छॾियन, सलमा भी पाण के मारे आ। अज यह मिल्कियत पैसा सब गवर्नमेंट के खजाने में वञा। इन जी माना त असां उनल ऐं राजा के मारे भी नथा सघूं। पुठ उहे मर्दा जरूर मर्दा, पर पहिरों तुंहिंजी सलमा जी शादी थियण ज़रूरी आहे। ही खणी छो नथो मुंहिंजी काल? चौथी बार तंग करे मुखे तो सा ना है गलाणो। हुनल मां समझां थी तो तू मूंसां ईअं छो थो ॻाल्हाईं? जॾहिं समझे भी अथी पो चौथी काल करे मुंहिंजी निंड हराम थी करी। हुनल मां तोखे इहो ॿुधाइण लाइ काल कई आहे त मामा मुंहिंजो निकाह दिलावर सां सुबुह कराईंदो। आई मां तोखां सवा ॿिए कंहिंसां शादी नथी करे सघां। तॾहिं सोचम मरण खां अॻु में हिकु भेरो तोसां ॻाल्हाए वठां। न सलमाना तू को भी एड़ो गलत कदम न खणजाए। तू जीअं चवंदी मां उहो ई कंदुसि। पुनल हाणे चवण ऐं न चवण सां कोई फ़र्क़ु न पवंदो। सुभाणे फजर जो मुला ईंदो, मुंहिंजो ऐं दिलावर जो निकाह पढ़ाईंदो। सलमा निकाह दिलावर जो न तुंहिंजो ऐं मुंहिंजो थींदो। पुनल हाणे मूंखे इहे ख़ाली दिलासा न ॾे, ईअं हाणे नथो थी सघे। सलमा अल्लाह चाहे तो सब कुछ थी सके तो, बस तू मुंहिंजी ॻाल्हि गौर सां ॿुध। ठीकु आहे पुनल, मां हाणे ई तयारी पई कयां। दिलावर खान अरे छा है ने भागा कमदार, छो निंड फिटाई थी? बाबा जुल्म थियो, कार थियो, सलमा बीबी भाजी वई। अरे ही तू छा थो बकी? मोहतार कसम माके माजे मोयाल बाबे जो सलमा बीबी भाजी वई असां सभिनि जो मोहकारो करे वई। बाबा मोहकारो करे वई। सलमा यो तू कदम खणी मुंहिंजी इज्जत खे ललकारियो थी। मां तोखे हाणे जिंदा कोन छॾंदुमि। हलेड़े कमदार।
बख्शा ओ बख्शा बख्शा ओ बख्शा छा आहे सौट राजा, छो निंड फिटाई थी? बख्शा घर जो ॿाहिरों दरवाज़ो भी खुलियल आहे ऐं पुनल भी पंहिंजे खट ते कोन आहे, काॾे हले वियो आहे? अरे यार, तू तो सफ़ा सादो आहीं, बुख लगी हूंदसि, वयो हूंदो फारूक वारो दुकान ते बिस्कुट खाइण। बख्शा मजाक न कर, अॼु मां मजाक जे मूड में न आहियां। अरे वञो, वञी ॻोल्हियो संदर। ॾिस बाबा पंहिंजे अखियुनि सां, हिननि जो भाउ घर में मौजूद कोन अथई। दिलावर खान अंदर कोई भी ना है। दिलावर खान है तुझे घर में ॾिठो से, पुनल कौन है? राजा तुझो भाउ पुनल किथे आहे? भोतार साईं, राति त पुनल मूंसां गॾु सुतो पियो हुयो, हाणे ख़बर न आहे त निंड मां उथी काॾे हलियो वियो आहे। अरे तू पंहिंजो इहो ड्रामो बंदि कर, तोखे सभु ख़बर आहे। राजा असांखे इज़त सां ॿुधाए, तुंहिंजो भाउ पुनल सलमा बीबी खे भॼाए काॾे वठी वियो आहे? अड़े ज़ालिम, कुझु त ख़ुदा जो ख़ौफ़ कर, असां ग़रीबनि ते इहो कूड़ो इल्ज़ाम न हण। बस राजा बस, सिज लहण खां अॻु मुंहिंजी भाणे जी घर न आई, मां तुंहिंजो भाउ जो अहिड़ो असरु कंदो, तव्हांजा लाश ॾिसण वारनि जा हाँ फाटी पवंदा। अछोड़े सौट, तू परेशान न थी, हल त हली सौट खे ॻोल्हियूं था। पुनल, मां तुंहिंजो सॼो किसो सम्झी वियुमि, तूं हिते बेफ़िक्र थी रह, हिते तोखे का बि तकलीफ़ कोन ईंदी। यार मुनवर, तुंहिंजी वॾी महिरबानी, मां बि तोॾे इहा ई उमेद सम्झी आयो आहियां। पुनल, तूं मुंहिंजो बचपन जो यार आहीं, ऐं उहे यार ई कहिड़ा जेके ॾुखे वक़्त में कमु न अचनि। पुनल, मुंहिंजी ॻाल्हि मञो, तव्हां ॿिन्हिनि जी शादी अॼु ई कराए था छॾियूं। पुनल, बाबा सही थो चई, इन कम में देरि करणु न घुरिजे। ठीकु आहे, जेका तव्हांजी सलाह। पुनल, मौलवी जो बंदोबस्तु कयां थो। बाबा साईं, ही महल हथ हथ ते रखी वेहण जी नाहे, हल त हली राजा के मारे उन जी लाश ॻोठ जे चौराहे ते टंगी था अचूं। उहो ई कम वारी ॻाल्हि हाणे कई थी नंढा भोतार। राजा मरंदो, उनजो भाउ ज़रूरु ईंदो उनखे दफ़नाइण जे लाइ। कमदार, मां बि इहो ई थो चाहियां, पुनल अचे उनखे पंहिंजे हथनि सां चीरे मारिया। सही थो चवे, इहे जिस्म जा टुकर ॻोठ जे कुतनि खे खाईंदासीं। बाबा, तूं चुप छो वेठो आहीं? अञा तूं छा थो सोची? पाणी मथे खां चढ़ी वियो थी। सोचां तो अहिड़ो कमु करा, नाग भी मरे लठ भी बचे। भोतार बाबा, लठ बचाइण जे चक्कर में हूंदे त कंहिंखे बि मुंहुं ॾेखारण लाइक़ु न हूंदे। मुंहिंजी सलाह मञे त खण खलो, थिए भलो। अरे शैतान, तू तो पंहिंजी शैतानी कर बंदि कर, ॾियां हिन लठनि जी मार तोखे। बाबा, कमदार ग़लति न सही थो चवे। पुट सबर कर, सबर, सबर जो सबर ॾाढो मिठो हूंदो। तू सभिनी दोस्तनि खां पुछा कई आहे त पुनल नाहे आयो शहर? ठीकु आहे, तोखे पुनल जी का बि ख़बर पवे त मूंखे हिन नंबर ते ॿुधाइजांइ ज़रूरु। सौट, सॼे ॻोठ में ॻोल्हा कयमि, हर माण्हू खां पुछा कयमि, पर ख़बर ई नथी पवे पुनल लाइ काॾे वियो। बख्शाली, पुनल जा कुझु दोस्त भर वारे ॻोठ में बि आहिनि, हल त हली उनखे उते ॻोल्हियूं। हल हल सौट, पोइ देरि छा जी, हल हाणे त हलो।
सलमा, असां ॿिन्हिनि जेकी ख़्वाब ॾिठा हुआसीं अॼु उहा हक़ीक़त में पूरा थी विया। पुनल, मूं त सोचियो हो वॾी धूमधाम सां शादी कंदासीं, पंहिंजा अज़ीज़ ऐं दोस्त झूमंदा नचंदा ख़ुशियूं मल्हाईंदा, पर सलमा, इहे सभु क़िस्मत जा खेल आहिनि। शायदि असांजी शादी ईअं ई थियणी हुई। पुनल, शादी त असां करे छॾीसीं, पर अॻिते असांजो मुस्तक़बिल छा थींदो? छा वरी छा थींदो? ॿई पढ़ियल लिखियल आहियूं, ॻोठ छॾे शहर हलंदासीं, ॿई उते नौकरी कंदासीं। पुनल, छा इहो एतिरी आसानी सां थी सघे थो? सलमा, तूं घणो सोच न, जेको थियो ॾिठो वेंदो। अदा राजा, तूं परेशान न थी। अलाह चाहे तो पुनल खे जल्द ॻोल्हे वठंदासीं। ज़करिया, परेशान की न थियां, हेॾो वॾो मसइलो थी पियो आहे। वॾेरे जा माण्हू पुनल ऐं छोकिरी खे ॻोल्हे रहिया आहिनि। अलाह न करे असां खां अॻु पुनल उन वॾेरे जे माण्हू जे हथ चढ़ी वियो त कमु ॾाढो ख़राबु थी पवंदो। ज़करिया, तूं मुनवर खां जांच कई पुनल जी? न बख्श अली, मां मुनवर खे कॉल कई हुई पर मुंहिंजो नंबर बंदि हुयो। त पोइ पक पुनल उन्हनि वटि हूंदो। उथ बख्श अली, त हलूं। अदा अध रात थी वई आहे, हिन माल जो तव्हां काॾे वेंदो? ऐं मुनवर वारनि जो घर बि हितां तमामु परे आहे ऐं कच्चे वारे इलाइक़े में आहे। तव्हां राति हिते रहो, हिन माल जो तव्हांजो वञणु सही न आहे। सुबुह जो तव्हां सवेरे हलिया वञो। सौट ज़करिया सही थो चवे, राति रहूं था, सुबुह थींदो पोइ हलिया हलंदासीं। ठीकु आहे ज़करिया, वियो। हेलो, होतार नंढा, मां जबार थो ॻाल्हायां, थुल खां। जबार? हा हा जबार, ख़ैर त आहे? हिन माल काल छो कई अथई? होतार साईं, अॼु लॻे थो तव्हां ॾाढा परेशान आहियो। अड़े फज़ूल ॻाल्हि न कर, कम जी ॻाल्हि कर। छो हिन माल काल कई अथई? होतार साईं, तव्हां नाराज़ छो था थियो? असल मां तव्हांजे मर्द जी दवा आहियां। छा मतलब? मतलब त सलमा बीबी पुनल किथे आहिनि मूंखे सभु ख़बर आहे। जबार, जल्दी ॿुधाए, हू ॿई किथे आहिनि? होतार साईं, तोखे त ख़बर आहे मां सफ़ा कर्ज़ में बुॾल आहियां। तव्हां मुंहिंजी मदद कयो, मां तव्हांजी मदद कंदुसि। जबार, तूं रुगो उन ॿिन्हिनि जो ॾस ॿुधाए, मां तोखे तुंहिंजे सोच खां वधीक पैसा ॾींदुमि। ठीकु आहे भोतार साईं, तव्हां सुभाणे थुल अची मूंखे पैसा ॾियो, मां तव्हांखे ॿिन्हिनि जे साम्हूं बीहाईंदुसि। जबार, सुबुह न मूंखे हिन माल ई ॿुधाए। जबार, जबार। तोखे शर्म न आयो? तूं हिकु गैर जे करे पंहिंजे खानदान जी इज़त मिठी में मिलाई छॾी। मामा, ही हाणे गैर न मुंहिंजो मुड़ुसु आहे, मूं हिन सां निकाह विधो आहे। न न, मां हिन निकाह खे नथो मना, न कंहिंखे मां मञणु ॾींदुमि। मामा, हाणे तूं मञे या न मन, असांखे को फ़र्क़ु नथो पवे। छोरी बकवास बंदि कर, न त तुंहिंजा टुकर करण खां अॻु तुंहिंजी इहा ज़बान कटे छॾींदो असां। दिलावर खान,
थधो थी थधो किथे ईअं न थई जिन हथनि सां तव्हांखे सलाम कयो आहे ईअं न थिए जो उन हथनि सां तव्हांजो साह कढी छॾियां। अरे तव्हां हिते शादी जो भत कयो वठो वात ॻाड़े छोरे खे कयोसि रत में गाढ़ो। हशमत खान वो पंहिंजे पुट सां गॾु साथियुनि सां अची हिनखे मारे हलियो वियो। तू कूड़ो आहीं दगाबाज़ आहीं। तू मुंहिंजे भाइरनि जहिड़े दोस्त ऐं उनजी ज़ाल खे मरायो आहे। पुट मुनवर ई तू छा थो चवीं? मां छो इन मिस्किन खे माराईंदुमि? पैसे जे करे तू पंहिंजे ईमान जो सौदो कयो आहे। तू पैसे जी लालच में ॿिनि ज़ाल मुड़सनि जो क़त्ल करायो आहे। इहो कूड़ो मूं ते इल्ज़ाम आहे। मां हिननि जो क़त्ल न आहे करायो। जेकॾहिं इहो कूड़ आहे त पोइ पैसनि जो भरियल थेलो तो किथां आंदो आहे? ही मुंहिंजो न आहे। ही मुंहिंजो न आहे। बाबा कूड़ न ॻाल्हाए। मां तोखे पंहिंजे अखियुनि सां ॾिठो आहे। तू इहो थेलो वण जे हेठां ज़मीन में पूरे रहियो हुई। अरे भाईमान जुआरी ऐं लालच पैसनि जे लालच में अची तू मुंहिंजे सौट पुटनि खे मारे छॾियो। तोखे मुंहिंजी कोन छॾींदुसि। बख्श जो ॿार खे छॾ पुटनि जे लाश खे खणी हल। न मां पहिरियों सौट जो पलांट कंदुसि पोइ मां लाश कंदुसि। सबर कर पुनः रत जे पुणे पुणे जो साहब इन खाना उन ज़ालिम हशमत खान उन पुट दिलावर खान जो वरदान है।
हिनखे छॾ ही त बेज़मीनो इंसान आहे हिन जो त दीन ईमान रुगो पैसो आहे पैसो ही तो पैसा जी खातिर पंहिंजी इज़त ऐं ग़ैरत जो बि सौदो करे सघे थो हिन खे त यार ऐं दोस्त जी वफ़ादारी जी कहिड़ी ख़बर ही त इंसानी शिकिल में हिकु लालची शैतान दरिंदो आहे ऐं शैतान जे घर में मां घणी देर पंहिंजे भाउ जो लाश रखण नथो चाहियां खण बख़्शली मुंहिंजे भाउ खे अड़े कमदार सभिनि जे चेहरे ते ख़ुशियूं ऐं मुरकूं आहिनि तुंहिंजो मुंहुं चो मुयल काम जीअं लॻो पियो आहे नंढा भोतार चवंदा आहिनि त कख जी बि दुश्मनी चङी न आहे हूंदी तव्हां पुनल खे सलमा बीबी खे मारे हाणे ख़ुशियूं था मल्हायो पर अञा राजा जीअरो आहे जीअरो कमदार भोतार रुगो हिकु इशारो करे मां राजा जो नाओ निशान मिटाए छॾींदुसि ओ इहा कम वारी ॻाल्हि कई थी हाणे कम वारी मां बि त इहो ई थो चाहियां न रहंदो बांस न वॼंदी बांसुरी कमदार तूं फिकर न कर राजा हाणे ज़िंदा लाश आहे लाश छो जो उहो जिन परनि सां नाकाम उॾण जी कोशिश करे रहियो हो असां उन जा उहे परी कटे छॾिया आहिनि भोतार हुकुम कर राजा खे मारे मिट्टीअ में दफ़न करे अचां न जानू न तव्हांखे वञण जी का ज़रूरत न आहे बसि रुगो तव्हां मोर्चो हणी उछारी वठो राजा अचण जी कोशिश करे हुनखे सिधियूं गोलियूं हणिजो अरे कमदार तूं एतिरो सोच न खाम खा मथे में सूर पइजी वेंदई गुलज़ार हिन जो मथे जो सूर जो इलाज मूं वटि आहे पर हिन खे असां सां ॿेले ते हलणो पवंदो शमन राम जी नज़र बा असां वटि हिकिड़ो त कमदार शैतान आहे उन जो बि भला सिर खणंदे छा रहीम इहा तव्हांजी भुल आहे मुंहिंजो नालो आहे राणो नया अख घुमा काणो कमदार राणा नाराज़ छो था थियो भोतार तव्हां सां मज़ाक पियो करे मां आहियां बि कार्टून दा सभु जेको अचे थो मां सां मज़ाक थो करे मां सां मज़ाक थो करे बख्श हाणे पंहिंजो रोअण बंदि कर हाणे दुश्मननि खे रोअण जो वक़्तु अची वियो आहे हा सौट वॾेरनि असांजी शराफ़त जो फ़ाइदो वठी असांजो भाउ असांखे जुदा कयो आहे अॼु हुननि खे ॾेखारींदासीं जॾहिं शरीफ़ शराफ़त छॾींदो आहे सौ बदमाश खां बि वधीक ॾाढो थींदो आहे अॼु हुननि जो अहिड़ो असरु कंदासीं त उहे रोई रोई रब खां पंहिंजे मौत जूं दुआऊं घुरंदा अच मूं सां मां मञा थो मां उहो गुनाह कयो आहे जंहिंजी का माफ़ी न आहे बाबा तो दोस्ती जे रिश्ते ते उहो कारो दाग लगाए छॾियो आहे जो को कंहिंसां दोस्ती न कंदो को दोस्त दोस्त ते एतबार न कंदो तो दोस्ती जे रिश्ते खे बदनाम करे छॾियो आहे बाबा बदनाम बदनाम उठ मां हथ थो वॾा मूंखे माफ़ी न
मुझे सड़ा दे सड़ा सोचो मैं तुझे नफर जे आगो रोज रोज शर्मदो थी मरी न तो सगा। वाह रे बाबा वाह, पेरो धोखेबाज हो ठप्पो मुझे मथे ते लगाए छॾी ऐं हाणे वरी पीए पुट जे रिश्ते के बदनाम करण तू चाही बदनाम। पैसे जे करे तू पंहिंजे ईमान जो सौदो कयो आहे। ही तो बेज़मीनो इंसान है, ही तो पैसा की खातिर पंहिंजी इज्जत गैरत जो भी सौदो करे सके तो। ही तो इंसानी शिकल में एक लालची शैतान दरिंदो है। तो दोस्ती के रिश्ते के बदनाम करे छड़ियो बाबा, बदनाम बदनाम। इन्हें पुटने वाला मुझे नहीं मिसेली जमा पड़ के पार हमारा पुटने वाला परेशान। अरे तवा मां हिते जेको गाड़े बोड़ ते आयो आ भजी वनी पंहिंजी जान बचाए, बाद में भजन जो मौको कोन मिलंदो। अरे तू असा जो फिक्र छड़, असा त ॾींहं रात मौत सां रात खेॾींदा आहियूं। तू पंहिंजो ई सोच, बाद में पछताइणो न पवई। अरे असांखे मौत जा खौफ न दे, असां पंहिंजो खफल मथे ते ॿधी था घुमूं। अॼु असां मारींदासीं या मरदासीं। अरे राजा तुझी इहा जुरत, मुझो नालो भी कमदार राणू आ, हाँ? पर नया माख को भी कानो। खाने बिना खाने बिना नवेंद्र राजा जानू तू भी घरनि जा जुगा विझाड़िया थी, हाणे पंहिंजी ख़ैर मनाए।
छॾ बख्श। अरे खड़े जानो पंहिंजे भाउ खे रिलीअ में वेड़े। मोटा था मोटा सामने जा। हाँ अरे कमदार राणा काॾे तो भॼी काना? अरे मौत का कोई भॼी सघेवा जो तू भॼ दे? बख्श बख्श मूंखे माफ़ कर। मां हिन टाइम आहियां थी कुआरो आहे। खुदा जो कसम शादी न कयला। बख्श मूंखे बख्श। अरे जेके ज़ालिम आहे उन ज़ालिमनि खे मार। मूं ग़रीब तोखे छा कयो मूंखे मारे थो। मूंखे बख्श यार मूंखे बख्श। तोखे बख्शा असली शैतान त तू आहे। अरे खे बख्श दे यार। तू क्या चलो ना तू छोड़ काहे चलना। कमदार राणा दे हवाला मज़ो आयो या ना? उठ पुटे तू चवंदो आहे न मां आहियां कमदार राणो। मुंहिंजो ठिकाणो न आहे। दिलावर खान अरे यार जानू तू छा करे छॾियो? यार दिलावर खान मां पंहिंजे दोस्तीअ जो भरम निभायो। जानू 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 अरे पकड़ ले बेटे। खरच यार उठ दिलावर। अरे क्यों खोल ॾिस पंहिंजे मौत खे पंहिंजे अखियुनि सां। अरे मारणो अथी त मार बाक़ी या गिदड़ बपटियूं न दे। अरे सा गिदड़ ना शींहं आहियूं शींहं। ॾिस तुंहिंजे गिदड़नि जे टोले खे असां अकेलो कीअं मारिया। अरे तोखे मारण जो एतिरो ई शौक़ु आहे न त पोइ आ भर कलबो। राजा मुझे पुत्र के न मार अल्लाह अकबर मुझे पुत्र के न मार। मारो थी तो मुझे मार मुझे पुत्र के बच दे। राजा मर गया। हसमत खान तोखे मौत ना
इबरतनाक सजा दी तू सजा तू जो हसन सी को भी जालिम के मजलूम ते जुल्म कौन करदा पूरा पुत्र मर गया मां बर्बाद हो बचा कर वडेरा पांचो पुत्र मोयो थी ते रेडियो में कुकू करे रोई थो उठ टाक दे झमरू पा खुशी मनाए गरीब मारन जा जवान पुत्र भेनरन जा घोट भायर मजलूम मारन जा पीउ मारे तो हम जालिम वडा जशन कंदायो अज तो के खबर पई त पांचा जो विछड़ो छा थींदो आहे पांचा जिगर जे टुकुर के को पांचे अखन जे आडो बेदर्दी सा मारे तो वो छा दिल तक गुजरदी आहे राजा मके मारे चढ़ ये सूर मको बर्दाश्त न थे तो मके मारे चढ़ मुझे सब कुछ पुत्र हो वो भी अरे न रहे हो मां जिए करे जा करो मके मारे चढ़ ओके तो के मारी तो ना तो के इबरत ना सरा नहीं तो सरा राजा मके मारे चढ़ मारे बेजार थियो मुझे चाक तो मके मारे चढ़ राजा हरिया राजा मके मारे चढ़ राजा मारे चढ़ राजा इसे जातो हरस गोली वकलाई तरस पूरा नबक्षना इन्हें चिया इसरा है हथन पैरन का मादूर जिंदगी भर अपाज घटते पे हो जाए घटते अरे ना मके मारे हो जो मारे पाई चाक दो मके मारे हो जो समझो जो प्यार पूछी वींदो सिंधु जे अवाम ताई हिक मेहरबानी करे तू रुगो कर शाम ताई लाला सिकंदर खान वीडियो स्टूडियो शिकारपुर।